कार्यक्रम में बहुत धूमधाम से बढ़ चढ़कर हिस्सा ले और माता रानी का प्रसाद भी ग्रहण करे। हमारे नवदुर्गा नवरात्रि को मूर्ति द्वारा ये 24 साल से जो माता रानी का मूर्ति को उत्साह में बिठाते जा रहे हैं। आज ये 24 साल है बहुत धूमधाम से माता रानी का विसर्जन कार्यक्रम आपके आंखों के सामने और आने वाले साल में और मेरे भक्तों से निवेदन है सभी लोग पीछे प्रसाद का कार्यक्रम स्टार्ट हो रहा है। प्रसाद वो प्रसाद भी लेकर जाए मेरे पीछे से पीछे जो लोग बोलेंगे वो लोग पीछे जाए और प्रसाद लेके जाए। प्रसाद वो जगह की जय हो गया होते हुए आप लोग के सामने और आशीर्वाद देते हुए माता रानी हम माता से निवेदन करके अपने नाम से चलती है हम लोग को दर्शन देने के लिए और इस विसर्जन में माता रानी सभी को भरपूर आशीर्वाद भी दे। सभी लोग अपनी अपनी सबकी मनोकामना पूरी करने के लिए खड़ा किया है। वो जगन्नाथ की कलश सभी भक्तों से निवेदन है इसे पानी का पाइप है पाइप थोड़ा लेकर कुछ लोग पाइप लगा थोड़ा नीचे लेकर और जैसा सभी भक्तों से निवेदन है माता का प्रसाद देना की जय कलश बच्चियां बहुत धूमधाम से जय बोले बड़े लोग कोई जय नहीं बोले बड़े लोग खाली फोटो उतार रहे कोई जय नहीं बोले छोटे छोटे बच्चे हमारे वो लोग जोर से जय होते बोले कितना खुशी होती माता रानी को बच्चों क्या आवाज नहीं सुनेगा बड़े लोग कोई जय होते नहीं बोले। तो ठीक है और एक बार माता की जय कलश ओके बहुत कम लोग है ओके ठीक है कुंजापुर बोलोगे कुंजापुर वेरी गुड कुंजापुर बहुत कुंजा भवानी की कुंजापुर नदी के इसलिए बोलोगे बहुत अच्छी बात है वाटर भी थोड़ा लंबा है तो भागन जाना होता है थोड़ा मुश्किल है मेरे पास माता के सारे आगे सारे तो ये प्रस्तुत होने वाली है वो चाइनीज जो सारी माला त्रिपुरा सुंदरी मोदी विसारी जो मुंगटा माला त्रिपुरा सुंदरी देवी माता वाली मोदी सारी ఈ దగ్గర టోటల్ 10 సారీస్ ఈ మొదటి సారీ ఈ దగ్గర అమ్మవారితో వచ్చిన సారీ వచ్చేసి అమ్మవారికి కూడా శోభిస్తున్నాను ఈ మొదటి అమలు వచ్చేసి ఫస్ట్ అమ్మవారు సారీ ఎవరైతే అమ్మవారికి స్టాచ్యూలు ఉంటే నా చుట్టుపక్కల కావాలని కోరుకుంటున్నాను. ఫస్ట్ సారి వచ్చేసి ఫస్ట్ మీటింగ్ వచ్చేసింది 3100 100
ఫస్ట్ సారి వచ్చేసి అమ్మవారికి మీటింగ్లో మన ఫస్ట్ కాంపిటీషన్ వచ్చేసి बहुत ही धूमधाम से माता का निमज्जन हमारे आंखों के सामने हमारे गुलाब श्रीनिवास अन्ना जी के हाथों निमज्जन का बहुत ही सुंदर नजारा आज हमें देखने को मिल रहा है। माता रानी की कृपा सभी भक्तों में बनी रहे और इसी तरह हर साल हमारे मित्र श्री गुलाब श्रीनिवास जी सभी भक्तों के साथ इसे अच्छी और सुंदर टोटली इको फ्रेंडली माता हम भक्तों के बीच लेकर आए। इसी कामना के साथ मैं एक बार फिर से बोल निगम में बात की जय बोल जय कलश शेरवाली का मैं सभी भक्तों से निवेदन करूंगा जो सारी लेना चाहते हो वो कृपा करके मेरे सामने स्टेज के पास आ जाओ। मेरे सामने जो भी शायरी माता के दरबार से आई शायरी जो भी लेना चाहते हो मेरे भगवान के सामने आइए, मेरा हाथ दिखा देखो और जरा सामने आ जाए। सभी लोगों से निवेदन है अभी आपके सामने अभी दूसरी शायरी माता के दरबार से आपके सामने गायत्री देवी అమ్మవారి దర్బార్లో వచ్చిన సెకండ్ శారీ మీ ముందుగా ఈ అమ్మవారికి సెకండ్ శారీ గాయత్రి దేవి సెకండ్ శారీ వచ్చేసి స్టార్టింగ్ లో 4,400 ఒక ఆఫర్ వచ్చిందని మన సెకండ్ శారీ గాయత్రి దేవికి 4,400 ఈ అందరు భక్తులకి వినిపిస్తున్నా దయచేసి వస్తువులు వ్యత్యాసం సాధించాలని ఈ అమ్మవారి శారీ గాయత్రి దేవి సెకండ్ శారీ 4,000 మన గాయత్రి దేవి అమ్మవారి దర్బార్లో వచ్చిన శారీ 4,400 ఇంకా ఏమైనా ఉంటే ఎవరు పడుకోలే కదా అందరూ తెచ్చుకోరు కదా అందరూ ఒకసారి చేయడం అందరూ చేయడం అందరూ చేయడం ఇంకో అమౌంట్ ఇంకో మన భక్తులు వచ్చేసి 5,000 ఈ అమౌంట్ 5,000 ఈ సెకండ్ సారి వచ్చేసి గాయత్రి దేవి 5,000 చెప్పిన వాళ్ళు కొంచెం దగ్గర రావాలి 5,000 ఎవరైతే చెప్పారు వాళ్ళు నా దగ్గర రావాలి ప్లీజ్ వాళ్ళ పేరు నేను చెప్తాను వాళ్ళ పేరు మన మీకు ఆలోచించుకోండి 5,002 5,003 మన లడ్డు గారికి ఒకసారి చెప్పలు మన లడ్డు గారికి ఈ సెకండ్ సారి గాయత్రి దేవి మనకు అప్పగిస్తున్నాము సెకండ్ సారి మన లడ్డు ఈసారి గారు లడ్డు గారు అమ్మవారు